भक्तों, गणेश जी विघ्नहर्ता के रूप में जाने जाते हैं, यानी कि हर प्रकार के विघ्न को हरने वाले गणेश भगवान को ये आशीर्वाद प्राप्त है कि वो इस संसार के हर शुभ कार्य से पहले पूजे जाएंगे। और यदि कोई गणेश जी के बिना अपना कोई भी कार्य करता है तो उस कार्य में उस व्यक्ति को कभी भी सफलता नहीं मिलती। जो व्यक्ति गणेश भगवान को प्रसन्न रखते हैं वो अपने जीवन में हमेशा सुखी रहते हैं। और आज हम आपको भी गणेश जी को प्रसन्न करने का वो उपाय बताने वाले हैं जिससे आपके जीवन में कभी भी कोई भी दुख नहीं आएगा। बस आज आपको गणेश जी के इस छोटे से मंत्र का जाप करना है, जो मंत्र बहुत ही छोटा है, लेकिन ये मंत्र इतना चमत्कारी है कि आपको रातों रात करोड़पति से करोड़पति बना सकता है। इस मंत्र को बस आपको 108 बार पूर्ण श्रद्धा के साथ जप करना है। और यदि किसी कारण से इस मंत्र को जप नहीं कर सकते तो आप अपने मोबाइल पर चालू रखकर संपूर्ण 108 बार जरूर श्रवण करें। इस बात का विशेष ध्यान रखना है कि ये मंत्र जितना अधिक आपके मोबाइल में चलेगा एवं इसकी ध्वनि आपके घर, दुकान, ऑफिस में रहेगी, उतना अधिक आपको इस मंत्र से लाभ मिलेगा। तो चलिए इस मंत्र को श्रवण करते हैं। लेकिन उससे पहले यदि मेरा ये वीडियो आपको पसंद आए तो एक लाइक जरूर कीजिएगा और हमारे चैनल को सब्सक्राइब करके कमेंट में जय श्री गणेश लिखकर अपनी उपस्थिति जरूर दिखाइएगा। तो चलिए मंत्र श्रवण कर लेते हैं। तो मंत्र है समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। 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 समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्।
समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्।
सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम् समस्तं कार्यं सदा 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 सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम् समस्तं कार्यं
सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम् समस्तं कार्यं सदा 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 सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम् समस्तं कार्यं
कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम् समस्तं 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 कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्
समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम्। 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 समस्तं कार्यं सदा सिद्धान्तु विघ्नास्तु
विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्ध्यन्तु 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 विघ्नास्तु समाप्यताम्। समस्तं कार्यं सदा सिद्ध्यन्तु
सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम् समस्तं कार्यं सदा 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 सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम् समस्तं कार्यं
सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम् समस्तं कार्यं सदा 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 सिद्धान्तु विघ्नास्तु समाप्यताम् समस्तं कार्यं सदा